हाँ जी, आपका लड़का के करे है? लड़का जी इब्बे तो पढ़ाई कर रहा है। अच्छा, और खेती बाड़ी के जुगाड़ है आपके? जमींदार सां गाम के, बढ़िया 10 किल्ले आवैं सैं। अच्छा, सरकारी नौकरी कोन्या? पढ़ै सै इब्बे छोरा, तैयारी करै सै, करम में होगी तो मिल जाएगी, नहीं खेती भतेरी सै। ठीक सै, मन्नै के करणा सै, आप करके खवाओगा। न्यू बताओ आप, म्हारी कोई मांग नी सै, ठीक सै? हमनै तो सिर्फ न्यू चाहिए अक भाई छोरे की हाथ में जाते चौधर मिल जा बस, और म्हारी कोई मांग नी सै। जांदी ए चौधर? मेरै समझ में कोनी आई जी, खुल के बताओ। जी, मैं तो उस घर आपणी छोरी नै ब्याहूंगी जड़ै जाते चौधर मिल जा, मेरी छोरी के हाथ में राजपाट आ जा, ठीक सै? इस तै बत्ती मैं कुछ नी कहती। अच्छा जी, या बात थी के? हाँ, या बात सै। इस बात की म्हारै कोई दिक्कत ना। पहली इनकी टाबरां की माँ करे करदी चौधर, हाँ। बहू कर लेगी, म्हारै के दिक्कत सै? हाँ, फिर म्हारै तो जिब को अटक कोन्या, मेरी तो मांग ए या थी। देख, इसका बाबू है ना, छोटी सी नै छोड़ के मरया था, बड़े दुखां तै पाली है। बस वे दिन याद आ जा ना, मेरे तै डट्या नी जाता। तो मैं भी न्यू ए सोचूं अक मेरी बेटी के हाथ में जाते राजपाट आ जा, मेरे शांति हो जा भीतरले में। लेणा देणा तो सब किमे करणा आंदा होगा, आड़ै करया होगा, बाप मर गया था तो। ना जी, या बात कुछ नी है, चाहे घर का करवाइयो, चाहे कित्ता करवाइयो, पर उसनै तो चौधर चाहिए, मेन मकसद यो सै। कोई बात ना जी, म्हारै इस बात की कोई दिक्कत कोनी। ठीक सै, तो बुला द्यूं छोरी नै? हाँ, बुला दो। ठीक सै। ए चंपा, चाह पाणी ले आइए बेटी। ले आई माँ। इब आवै सै जी। दे दे बेटी, या छोरी है जी, देख लो। ठीक सै जी, छोरी तो पसंद सै म्हारै। चलो जी भाई, फिर तो चौधरी हो गए आप म्हारे। हाँ, ये चौधरी कह इसको। हाँ ना, ठीक सै। जा बेटी, रोटी टुक्के का काम कर ले। ये न्यू है। हाँ। कोई सुथरा सा मुहूर्त देख के ब्याह की तावळे करांगे। म्हारै आप काम की बड़ी दिक्कत रह सै। जी, आपकी बात स्याणी सै, पर देख, तो आपनै बेरा सै, म्हारै तो को मर्द माणस कोन्या। आपनै यो मुहूर्त मारत काढणा पड़ेगा, और जब कहोगे हम तो तैयार सां। वो तो कोई बात ना, पंडित जी तै मिलके हाँ, हाँ। मुहूर्त कढवा के मैं थारे धोरै संदेशा भेज दूंगा। ना जी, बहुत बढ़िया बात। ठीक सै जी। ठीक सै जी। मेरे नै के काम में उलझी खड़ी है। के बाट देखण लाग रहे? ओहो, तेरी तो राहों की मैं बहुत देर तक बाट देखण लाग रहा। मखा कोई ऐसी पजेबां की छम छमा छम, छम छमा छम सुणेगी। अच्छा? हाँ। या बाट तो जद पूरी होगी, जद चौधर की ताली दे जाओगी। चौधर की ताली? हाँ। मतलब? ये सारा चौधर का काम मैं संभालूंगी। रतना, इन्हें 2 दिन कोनी होए हैं। फिर अरे, के बात होगी दो? यो जी का जंजाल है सासू का, इसका पंगा में ना पड़े तू। बुड्ढा बुड्ढी यहाँ पिकरी जांगे। देख, मन्नै किसे बात का कोई मतलब कोनी। मेरा ब्याह एक ही शर्त पर करया गया था कि मन्नै आंदे चौधर चाहिए। किसी किसी बात करण लाग रही है बावली तू। ब्याह के गीत सारे साची कोनी होंदे। ब्याह में तो तेरी मैं सहेली, तेरी भाभी, तेरी काकी ताई, बेरा नी मन्नै के के गाल बकै थी, हकीकत में थोड़ी बक सकै हुए, समझी? उरे तै अंदाजा लगा ले। देख, मन्नै कोनी बेरा, या बात पहले सोचनी चाहिए थी तमने। मन्नै तो चौधर चाहिए तो चाहिए। इसका नीचे दब के मर जाएगी। पहलां भतेरी छोटी हाइट की सै। छोटी हाइट की मतलब? तन्नै लंबी चाहिए थी? ना, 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 इतनी ऊंची क्यों बोलण लाग रही है? तो ठीक है, आज तू मन्नै छोटी हाइट की कहवै, रोज कह्या करेगा? अरे तेरा तो बोले बहुत ठाडो है। तो सुसरी दिन तो मेरा बाप नै माँ नै ठाडी ए जामी थी मैं, इतनी कमजोर ना ला लिए। कोई बात ना फिर, ये जी काढ़ी के। ब्याह तै पहले तो किमे बात करेंगे, ब्याह पाछे किमे। मैं थारी बात में कोनी आऊं। भाई धोखा में ये कान बैठ गई। हैं? कुछ है कोनी, मेरी थोड़ी एक गलत आदत सै, बीच में कोई चीज गुणगुणान की बात हो, कोई कहानी हो, कोई शब्द हो। तो स्पष्ट बोल के बता दे नी। ना। क्यों गुणगुणावै भीतर भीतर? वो मेरा तकिया कलाम है, मैं नहीं कह सकता, मजबूर हूँ। ठीक सै, तो कोई बात कोनी, तन्नै चौधर चाहिए है ना, मिल जाएगी। और बता। ठीक है, तो मन्नै और के चाहिए चौधर का अलावा? इसी चीज की तो भूखी हूँ मैं। अच्छा, कोई बात कोनी है, मैं कहा करें, जिस इंसान के मन में जो कोई इच्छा हो ना, वा उसती मिल जा ना, तो वो अच्छी हंसी खुशी तरीका तै अपना जीवन यापन कर सके है। हाँ, हाँ। और म्हारा सब तै बड़ा काम यो है कि तू इस घर की नई सदस्य है और तेरे ती हमें खुश राखां, यो म्हारा प्रथम कर्तव्य है। हाँ, तो मैं बहुत खुश हुई तने या बात कही तो। हाँ, तो फिर मैं अपना फर्ज निभाऊंगा, चिंता ना कर। ठीक है तो। ठीक। और घर परिवार सही समझ में आ गया? हाँ जी, सही समझ में आ गया। किसी चीज की कोए कमी लागे ना तो तू बता दिए मने, घबराइए मत ना। मैं क्यों घबराऊंगी? इब तो इसे घर में रहना है मने। बता, जे मैं घबरा गई तो चौधर किस काम की? हाँ, या बात भी सही है। चौधर तो किसी मजबूत आदमी के हाथ में होनी चाहिए। हाँ, मेरी माँ ने कहा था, बेटी ठाडी रहिए और ठाडे दाव तै चौधर करिए। घबराण की और डरण की कोई जरूरत कोनी। अरे मैं ना डरूं, ना घबराऊं, कोई बात हो जी। ठीक है। बिजली आळा का बेरा नी के आग लाग रही है। अरे, उस बैटरी के तार ला दे, तने तो लाणे आवे हैं। बड़ी पड़न दे तू उस सरी ने। ले, लाइट बिक जे है, गर्मी हो जा है, नी चलते रहो पंखे। थोड़ी देर इनती भी आराम कर लेण दो, 24 घंटे इनका बटन चालू रहे है। इन आराम कोनी होया करे है, सुन गया? मेरे पे गर्मी में कोन रह जावे। मैंने को था या के आफत ले के बांध दी उरे। कौन है? कौन के, बवासा। ये भाई रो, मैं तो सोची किमे डांगर ढूर म्हैंस होया करे, ल्या के बांध दी, काटड़ू बाछड़ू होया करे है, हैं? पागल है, बोलने की नहीं अकल तने। मैं बना दिया यार काटड़ू। इब के हो गया? सही तो है। एक बात बताऊं के, 2 दिन ती आई नी है। बेरा के कहे है? हाँ। न्यू मन्ने तो सारी चौधर चाहिए। चौधर चाहिए? हाँ, न्यू बोली पहला बात खुली थी यार। अच्छा भाई, कोई बात नहीं, इस बात का भी मेरे पे लिहाज सै, हैं? पर तू ना किमे कहिए इसने। क्यों? क्यों के? सुबह के मिस्त्री चले गए? हाँ। तन्ने के, हैं? करड़ा काम सै मैं थारा तो। करड़ा काम के है, जो से उड़ै ओटी थी, वा तो करनी तो पड़ेगी, बाबा निभानी तो पड़ेगी। तो ढंग सिर की बात ओट लिया करो। जब तमने खुद ना अकल नहीं तो मन्ने आगे कर दिया करो, मैं अपने आप कर लूंगा, गलत बात है। अच्छा, हमने अकल कोनी, हम तेरे जाम रहे हैं, तू म्हारे जाम रहे रे। फालतू ना बोल्या करे, मेरे ध्यान में है, दे दूंगी चौधर इसने, ठीक है? और किमे बात? बस तो फिर नाश तो हो ही लेगा इस घर में, तो जनानियां ही चालेगी, मर्द माणसां की चालनी कोनी। वहाँ चाहे जीवो और चाहे मरो। और किमे कवे थी के, भाई तेरी माँ किसी है, तेरा बाबू किसा है, कर ब्याह में है? और किसे तै उसका कोई मतलब कोनी, इसने तो बस या मिल जाओ या राजी। तो फिर तू मेरे होंदे क्यों डरन लाग रहा? तो इबे तो मैं बैठी हूँ, माँ नहीं और ने, फिर तने खतरा हो जाए रे। और बता, टेंशन रहेगी के और भी होया किमे दिमाग हलवा? दिमाग जमा फ्री हो गया माँ, मैं तो इबकी तोड़िया जाके आऊँ। एक बात और सुन ले भाई, उलाहना वाला काम कराया तने, वो कबाड़िया बुला के तेरा यार दोस्त ब्याह में। करड़ा काम हो गया भाई, छोरे ने के कर दिया इसा? अरे के कर दिया? बटेऊ की गाड़ी के शीशे तोड़ गया, हैं? गलवा दिए ने। फिर गलवा दिए, उलाहना तो होया ने। उलाहना क्यां का है? काचे गल गए शीशे तो, आच्छे म्हारे रुपये लागे, बटेऊ का के बिगड़्या है? बटेऊ का बिगड़्या कोनी, बटेऊ अपने भले की कवे है, न्यू कह माँ इसे इसे रिश्तेदार यारे प्यारे नहीं बुलाने चाहिए। वो तो बटेऊ ता सहम गया, नहीं शीशे गलवाए भी बात कोन समय। टेंशन नहीं लिया करदे, खुशी के मौका पे आदमी अपना आपा खो दे है, अर न्यू ही हो जाया करे, अर थोड़े बहुत यो घुट्टी सुट्टी लाए पाछे जमा ए कोन रहंदे यार। घुट्टी सुट्टी आले जरूरी कोन थे, चल इब तो हो लिया, आगे तो कोई खुशी का प्रोग्राम हो ना भाई, इसे इसे कबाड़िया ना बुलाइए, ठीक है? वो है मेरा लंगोटिया यार, अर वो तो मेरा दुख सुख में सब क्यां है मेरे का। जे पहला मैं मर जाऊंगा तो मेरा दाग की तैयारी वो करेगा, और जे वो पहला मर गया तो फिर मन्ने करनी है। अरे बेटा, इस मुंह तो सुथरा बोल पड़्या करे, हैं? सुथरा ही बोलूं मैं, तन्ने तो कोन लगदा फिर? अच्छा, ले बता, 4 दिन ब्याह ने कोनी होए हैं, बहू ने तो भड़क दे दी छोरे तै। कोई नहीं, इस बात का तो समाधान है, मैं दूंगी इसमें चौधर। इतना सुथरा मौसम है। हाय चंपा, बेटी मैं तन्ने तले देखूं कमरे में, तू ऊपर आगी बिना कहे। माँ, ठंडा मौसम था जद ऊपर आगी। हाँ तो बात ठीक थी, मैंने सोचा मैं हाँ घेर में भी कोनी गई, एकली घेर में के ल्यावै थी, हैं? कोई बात कोनी, न्यू तो ठंडा मौसम में ऊपर आणा भी चाहिए, जी लागे, बाहर लागे। हाँ। जब तो मन्नै छात देखी कोनी थी, मन्नै सोच्या इतने ऊपर ही हांड आऊं। कोई बात कोनी, तळे हांड है, ऊपर हांड है, तेरा ही घर सै। हैं? अर न्यू कहूँ थी बेटी, कोई बात मन में हो तो बता दिए, शर्माइए ना, किसी चीज की जरूरत हो। माँ, जरूरत का तो तमने बेरा ही है, जो सी बात थी अपनी, ये मन्नै 2 दिन हो गए, तमने चौधर दे ही तो कोनी, 2-3 दिन हो गए आई ने। अच्छा, वा बात भूली कोनी, तेरी माँ धोरै मन्नै ओटी थी। हाँ, हाँ। अच्छा, ये बेटी जो सा काम का है वो तो करना चाहिए। हाँ, करना चाहिए। अर वो तो कहा करें, ब्याह आळे गीत सारे साची भी कोनी होंदे, रहण द्या। ना, ना माँ, किसी बात करे तू, न्यू थोड़ी ब्याह करवाऊं थी मैं। ए ना, ना बेटी, निराश ना होवे तू, या ही बात है तो दे दूंगी चौधर। हाँ माँ, दे ना चौधर फिर। तो सुन ले बेटी, आज तै रसोई में कोए कोनी बड़ेगा, बनावेगी तू, खावांगे हमें, अर वह भी खाट पे बैठ के न। सवेरे उठ के नहा धो के पहली चाय होगी अर फिर खाणा तेरा हाथ का। ठीक है माँ। एक चौधर तो या होगी तेरी। सही। अच्छा, दूसरी चौधर है, सारयां के ताते पाणी करेगी, लत्ते धोवेगी, प्रेस करेगी, हम नहाण की बोलांगे, पाणी घाल के फटाफट नहाण घर में धरेगी, हम नहा ल्यांगे, नहा नू के ने फिर तन्नै बेरा चाय पाणी हो जाएगा। दूसरी चौधर थी या। हाँ? ठीक है माँ। सही है ना? हाँ। हाँ। और फिर रहगी बुहारी पोचे करके ना, डांगर हाँ अपने कितने, उनने पहली तो गैरा गेड़ेगी, फिर धार काढ़ेगी, फिर पाणी प्यावेगी, फिर घरां ल्या के दूध ताता धरेगी, सांझ ने जिमावेगी, सवेरे ने बिलोवेगी, घी काढ़ेगी, घणी सारी चौधर है, सारी तेरी है। सारी चौधर मेरी है? हाँ। तू आज तै इस घर की चौधरण। ठीक है माँ। हाँ, राजी बेटी? हाँ, मैं इस घर की चौधरण हूँ। हाँ। तो सारा चौधर वाला काम संभालूंगी। एक काम हो रहा है बेटी, जोर तो हमने आधी रात ने किसे ने भी तिस लाग गए, अक किमें दुखण लाग जा, तो चाय भी तू ही बना के देवगी, पाणी भी तू ही देवगी, और तो और ताप की गोली भी तू ही देवगी। ठीक है माँ। मैं किम्मे कोनी ल्यावां, क्यां के हाथ कोनी लगावां बेटी, ठीक है? हाँ माँ। सारी चौधर तेरी। ठीक है माँ। हाँ। मंजूर है मन्नै। मंजूर है? हाँ। राजी? हाँ। हाँ, बस यही चौधर चाहिए थी मन्नै। यही चौधर चाहिए थी ना, तो संभाल ले फिर नीचे जाके चौधर, बाट देखे तेरी। ठीक है माँ, तो नहा धो के हाँ। शुरू होऊं मैं। हाँ, नहा धो के बड़ जा रसोई में। इब आई ना काबू, चौधर चौधर भाजी फिरेगी। सब क्यां तै आपां आजाद, बैठे खावांगे। एक बात सै, थोड़ी बहुत शर्म शर्म रह रही सै तेरे? क्यों, के हो गया? अरे, या नई बहू आई, मैं देखे उड़ै खेत में तै भरोटी काट के ल्यावै थी, आंदी ही काम में पेल दी तैं तो। तो फिर के हो गया? काम करण खातर बहू ब्याहवां हां, हैं? अर कोई तो कह्या तै भी कोनी करदी, अन तो काम कह के मांग्या है। अरे कह की, अन तो ऊं शर्मांदी कह दी होगी, ल्या मैं करूं। तन्नै न्यू बेरा सवेरा मैं उठ्या जी डंगर भी है नहीं रही थी, धार भी काढ़ दी मैं इसे ने देखी। खेत में गया तो उड़ै भरोटी भी है काटै थी। सारा नहीं लादे करे आंदी। मन्नै लाद्या कोनी स्याणा, न्यू बोली माँ, मन्नै तो चौधर चाहिए। माँ चौधर चाहिए? बोली हाँ। माँ किस बात की चौधर है? न्यू बोली चौधर चौधर हो है। मैं बोली बे म्हारै तो इस बात नै कहा करें चौधर है, सवेरे उठे बहू, नहावे धोवे, फिर रसोई में जावे, सारे टाबर खातर चाय बनावे, परोंठे बनावे, सारयां नै खाट पे परोंठे देवे अर चाय देवे। एक तो चौधर म्हारै या है। न्यू बोली हाँ माँ या है, या है। मैं कहा अच्छा। फिर मखा दूसरी चौधर म्हारै या है। फिर डांगरां नीर के आओ, धार काढ़ के ल्याओ, जड़ै दूध दाध सारे ताते करने, बिलोने धरने, मखा दूसरी चौधर या। हाँ, तो फिर माँ या है। करड़ी चौधर दे दी बहू नै। हाँ, मैं बोली मखा फिर बेटी तू राजी? न्यू बोली हाँ। अर मखा माँ, मखा एक तीसरी चौधर भी है। मखा चाहे आधी रात नै, चाहे किसे नै तिस लाग जाओ, चाहे किसे का चाह की जी में आ जाओ, मखा तू ए करके देवगी। तीसरी चौधर या। न्यू बोली माँ, मैं न्यू ए तो कहूँ थी, म्हारै इसे नै चौधर कह्या करें, मखा ले ले। तैं तो बहू नै करड़ी बांध दी, मैं तो न्यू सोचे करदा तू आधी बावली सै, तू तो घणी स्याणी लिकड़ गई। स्याणी की के बात थी इसमें? जौन जिसा हो ना, उसा ए होणा पड़े उसकी गेल। उसा ए तो के होणा पड़े सै, लोगां कै बहू देखी सै मैं, उसके सिर पै चढ़े रहो, यो कर ले, यो कर ले, फिर भी कोनी काम करके दे। अर तेरे तो मौज होगी, तू ऐस्ता ऐस्ता लगा और इसनै काम कह, अन तो सब कह के एकदम कापी भर ली। तू फिर मेरी मौज में राजी कोनी के? तन्नै तो न्यू सोचणा चाहिए। भतेरा काम करया रांड, तन्नै सही सुख का सांस आ गया, सही भाग आली बहू आ गई, तन्नै तो खुश होणा चाहिए स्याणा। अरे मैं तो खूब खुश सूं, मेरा तो न्यू बहम हो गया था, मखा कदे दक्कत करवांदी हो। ना ना, इसी मैं कोनी, मैं तो या जै ना काम करे ना तो भी खुश थी, अर इब काम करण लागी तो बस मैं तो नोटदी ए कोनी गात में। एक बात सै, गेलड़े जन्म में कोई न कोई बड़ा ही धर्म करोड़ा सै तेरा, इस जन्म में काम आया सै तेरे। पुन करे, न्यू तो मन्नै पुन करे थे, राम ने देख बेटा दिया, सही तू दिया, हैं? इब सही बहू आगी, कर्मां में तो घाटा कोनी, मौज में तो घाटा कोनी, ऊं चाहे मैं किमे कहंदी फिरे जाऊं। तू कहंदी तो जरूर, मैं पुन करूं सूं, पुन करूं, मेरा जचे कोन करदी, इब जचगी। चुप हो जा, हो ली सारी बात। तू किन्ने जा रहा है? उनका रामफल और काल फिर पंचायत हो रही है के? वो तो रही बताऊं सूं, मैं तो गया तो कोनी उड़ै, मैं तो खेत में भी ना जाइए। पंचायतियां ने पाछे तो वा रांड गाल काढ़े है। अरे जिदे तो मैं उनके जा कोनी, उनने मानणी किसे की सै कोनी, अर बेकाम के उलाहणे आणे। मैं तो तन्ने देखण जाऊं थी। चल फिर, चाय की घूंट बनवावांगे, पी लिए। बहू पूछे थी, बोली, मेरे बाबू किन्ने गया? वा भी उसे बनवाओगी? हाँ, पूछे थी, बोली, बाबू किन्ने गया? आजा। ले भाई, तेरे तो करड़ी मौज होगी। तेरे लिए ये सुख देख के तो मेरा न्यू हो रहा ही, मैं लुगाई होणा था, तू आदमी होणी थी। देख लिया, जम नी होई मेरी इज्जत तेरे। है सुसरा तेरा, ये कड़ा तो ठा के खाओ सै, ऊपर चढ़ जाना है, हला ले इन्हें डाले ना है। सवेरे सवेरे राम बरसण ला रहा था, सारे डाले आले हो रहे हैं, चढ़ण का कोई फायदा कोनी। फिर ये खाओगा। अरे यहाँ आई तो ऊपर ही तो सै। खाए उड़ी सही है, के बेरा कौन बुड़के भर भर जा रहा है। आड़े के प्रेत आत्मा बैठी थी भाई, ये जो पक्षी बोलण लाग रहे ना, इनने भी तो खाणा चाहिए। फिर खाए की सुसरा नीचे गिर दे। काबू को रंदी इनका। फिर एक बात तो सै भाई। सै तो धोखेबाज। मैं क्यों? और गंदा आदमी, एकला एकला ब्याह करा गया और भाई के बारे में सोचता ही कोनी। हाँ, तू और खा ले यो मूंग का लाडू, मन्ने तो खा लिया। चाले हो गए भाई। सही कही किसे ने, जो खा ले वो भी पछतावा है और जो ना खा वो भी पछतावा है। हाँ, तू तो कहेगा, तेरा हो रहा है ना, तू सोचा साला यो क्यों ब्याह जा। ये तो तू यहाँ ना गला में लीड घाल के ना हांड ले जी करे उड़े, फिर तो साला के ना चूड़ी चढ़ा देगी। आड़े ती चलना बस, इस तागे नहीं चलना। खड़्या खड़्या मूतैगा कूण में, जुकर मैं बन रहा। दिखा मना, इतनी कमाणी बहू ले रहा है, अर हरामजादा ने बात आवा सै, माणसां तै भी घणा काम करा है, घर का ले, डांगरां का ले, खेत का ले, मैं इनको के काम कोनी करती रहे। अरे वो महकमा तो उसने मांग्या था, नोली मन्ने चाहिए चौधर। एक काम कर, इसी सी मन्ने भी दुआ दे, उसकी को बेबे होना है। मैं भी तेरे की ढाल लूंगा, गट्टे बढ़ा। उसकी बेबे तो सारा काम करे थे। उसकी माँ तो है। मैं है ना कि मैं डला डला मारूंगा सर, मैं ही बे बकवास करिए तो। मैं बुड्ढी जोगा रह गया रे। बुड्ढी जोगा, तेरी पाँच ही टिकेंगी, उस तै तो बुड्ढी सही। उसका बेचारी का खसम कोनी, खसम तू हो जाएगा। फिर तन्ने कौन लिया लत्ता? मैं क्यों लत्ता लूंगा? और? मेरे तो ब्याह ब्याह होए को रही थी, तेरे हो रही है। फिर ढंग की करवा दे को। भाई मेरे पे घेर ले। ऐसे सुसरा तेरा बकवास मारा हड़। तेरे बरगी ही जामण खा ले। इतना चांद का टुकड़ा कोनी तू, मेरे बरगा सै। कदे घणी बात आवा तने, यो तो तू इब खेत में कोन जांदा, जब थोड़ा निकल रहा है। बेटा ब्याह ना करवाइए, घणा ठीक रहेगा। अच्छा चाचा। और नहीं तो पछतावेगा बहुत घणा। और जे करना हो तने ब्याह, तो इसी जगह देखिए, जड़ै तेरी ये ठाड़ रहे, तने कमा के नहीं खाणा पड़े। जिस तरह इनका घर बार सै, इसकी माँ एकली सै, 3-4 किल्ले जमीन सै, कोई संभाल नहीं है नी। उड़ै तो जा तू, बुड्ढी लत्ता लत्ता देने नहीं तैयार सै। सोच लिए, बताई दी, बात कर लूंगा। गंदा आदमी। इसे से यार दोस्त हो हैं, कर लियो इनके ला भाईचारा। ताई राम राम। ए राम राम बेटी, राम राम, जींती रह, तेरा भाग सुहाग बण्या रह, बैठ जा लाडो। और ताई ठीक सै? हाँ बेटी, मैं तो ठीक सूं, अपनी सुना तू। मैं भी बढ़िया सूं, घर के नाती कोने, कती आणा छोड़ दिया ताई तन्ने तो। आए के करूं, वा तेरी नणद ब्याहे पाछे काम घणा ए हो जा सै। फिर ताई तू भी चाला ए पाड़ रही सै, कती इसी ब्याह दी, जोणो ते बेच दी, बुला भी लिया कर, हैं? तू कती ए बुलाणा छोड़गी। आए तू बहू हो के इसी सी बात करे, बेच दी फलाणे। आए तू न्यू बता, आंग्या सी तै इतना बढ़िया परिवार मिल्या सै, अर तन्ने न्यू बेरा सै, उसकी सासू के गोड्यां में दर्द रह सै, अर तै बेबे उसने तो बाहर भीतर का सारा काम हो जा सै, ठाली कोन्या वा, ठीक सै ना? ए, मन्ने के बेरा ताई, अक उसने काम कोन्या, अक तू ना बुलाती। अरे बीमारी सै, फेर भी छोरी, इब नया नया ब्याह होया सै, आती जाती सुथरी लाग्या करे। बताऊं बेटी, तू वे कहवै सै, बेशक नया नया ब्याह होया सै, पर जितना भी लेणा देणा सारा मेरी बेटी के हाथ में सै, उसके बिना तो है ना पत्ता भी ना हालै, कती न्यू मंडली मारे बैठी सै। कोई ना ताई, चाहे कितनी ए चौधर मिल जा अर कितना ए काम मिल जा, ठीक सै, वा तो उसके सासरे की बात सै, पर छोरी बुलाणी चाहिए। न्यू ना होया करता अक उन्ने बुलावे कोन्या। सबने काम सै, कोई इसा कोनी जो ठाली बैठ्या है। ए बेबे, कहूंगी, बटेऊ ने कहूंगी, बेटा फिटवा ले जा, अर अपणे घर का ब्योंत देख के वा अपणे आप आ जाएगी। अर तू न्यू बता के मैं काम आई थी, काटे फांस करण आई थी? काट फांस की तो ताई के बात सै, मन्ने तो ले मुंह पे कह दी, अर गाम राम पाछे तै कहण लाग रह्या सै, न्यू बता दे। अर मैं तो काम के, मैं तो न्यू सोचूं थी, म्हारी भैंस नाट री सै, हाँ। अर दूध बंधवा ल्यूं तेरे धोरे। ए सुण, दूध मेरा कोन्या बेबे इतना, मन्ने तो छोरी धोरे पहुंचाणा सै। अर सुण ले, जब उका जी करेगा ना, जब अपणे आप आ जाएगी। दुनिया का तो मुंह है ना, आच्छी कर ले जब तू तू मैं मैं, अर बे भूंडी कर ले जब तू तू मैं मैं। दुनिया का तो कहण का वो सै, ठीक सै ना, अपणी छोरी सुखी में रहणी चाहिए, सुख रहणी चाहिए। दुनिया तो ताई दिखती बात कह्या करे, दिखगी तो मन्ने कह दी ना, मन्ने के जरूरत थी। ए घणी ना बोले, मन्ने सबका बेरा सै, अर तेरी सासू का भी बेरा सै, ठीक सै ना। अर दूध बे मेरे धोरे कोन्या, अपणा और किते बूझ ले। ठीक सै ताई, वो नाट जा ना, मेरी बात भूंडी लागी ना, दूध तो बतेरा सै, दो दो डांगर बांध री, पर ठीक सै किते और तै ले लूंगी। ए मन्ने ना देणा जब जा, आड़े तो काट करे अर आड़े या दूध मांगे, मेरी साली लागे सै, इसका दूध बांधूंगी। सारा काम बन गया। ए बेटी, पाणी ले आइए गिलास ए। ले आई माँ। माँ, इब ले आई। देख्या, बोल के लबाजी आवे। ले माँ। ए बेटी, अलग चाल्या कर, ठोकर लाके पड़ जाएगी। किते ना पड़ूं माँ, बस तू ऑर्डर मारया कर। इसी कोई बात कोनी, फिर भी ये काम अलग अलग भी हो जाए बेटी। और ले माँ। बस बेटी। ले, तले भी तू ही धर दे, मेरे पै धरया कोन जा। धरणा के, ले जाऊंगी गैल। हाँ, ले जी। मैं कहती बेटी, आज खाणा में के बनाया तने? माँ, इब्बे तो किमे कोनी बनाया, तू कहेगी नी, वाही चीज बना दूंगी। ए बेटी, या के बात कही तने, करणा तने, बस हमने तो खाणा है, जो बना देगी, वो ही खा लेंगे। ठीक है माँ, मटर पनीर की सब्जी और रायता बनाऊंगी आज। ए बेटी, मन्ने तो किसे के ब्याह आण्या में खाया था, घरां तो मन्ने खाया ही कोनी। हे मेरी बेटी, मैं तन्ने कहूँ, बेरा नी मन्ने कितने पुन्न करे थे, मन्ने इसी बहू मिली, हैं, बहू के मन्ने बेटी मिल गई। हैं? हाँ माँ। हैं, जमाने ने देखे मन्ने डर लाग्या करदा, प्रदीप ने ब्याहूं के ना ब्याहूं, लोगां का बहुआं ने देखे बेटी। माँ, डरना के होया? ब्याह तो करवाणा ही होवे, आज नहीं तो तड़के। हाँ, वो किसे ने कही थी, उखळ में सिर देण आयो होए तो, है नी? हाँ। हाँ। अर मेरा भी कर्म अच्छा है जो मैं थारे घर में आ गई, मन्ने चौधर मिल गई सारी। ये बेटी, हाँ, मैं अच्छी कोनी, तू अच्छी है। ना माँ, ताम अच्छे हो। ए, आप दोनों अच्छे हैं। हाँ, ये बात ठीक है। हाँ। माँ, वा ताई आई थी, बाला। के कहवे थी? तेरे खातर पूछे थी, काम तो कोनी बताया उसने। अच्छा बेटी, तन्ने अच्छी लागू ना, न्यू मैं बाहर ना अच्छी लागू हूँ, हैं? सच्ची? बाला होई, बतेरी होई, शांति होई, ये सारी है ना मेरी ढब्बण है। अच्छा। हाँ, अरे इनका भी बहू सही आ रही बेटी। के काम था माँ उसने? बुलाण आई थी वा तो। बुलाण आई थी? सत्संग, सत्संग कोनी के? सत्संग में बुलाण आया करे वो हमने, और हम तो किसी की चुगली, चर्चा, हैं, घाट बाध, नफरत में हमने तो, और ना कोई वो भाई एक नसवार के सूंघे जाए, बीड़ियों के सुट्टे मारे जाए, हैं। ना माँ, ये नसवार नसूर, ये ना, हाँ। ये तो कुछ भी। ना, ना, मेरी तो ढब्बणे कोन लेंदी, और मन्ने तो और अच्छी कोन लागदी। छिड़ांद आ, सब दिन तो नाक में हाथ, वही रोटियां में हाथ। हाँ। छी, छी, छी। एकड़ा जिक्रा छेड़ दिया अपन तो, है नी? फिर तू जाओगी सत्संग में? हाँ, सत्संग बेटी, तू कहोगी तो बेग जाऊंगी। माँ, चली जाइए। चली जाइए। सत्संग में जाना अच्छी बात हो बेटी। हाँ। घर में सुख शांति बनी रहे, हैं? और प्रसाद ल्याऊं, सारे खावें, हैं? प्रसाद एक भगवान का है, प्रसाद हो, चाहे कित्ते बांट लियो, प्रसाद है ना। माँ, हाँ। चली जाइए, इब रोटी बना दूंगी, सब्जी बना दूंगी, खा के जाइए। और आओगी तने तेरे कपड़े धोए पाओगे, प्रेस करी पाओगी। हाँ, ठीक है। आराम भी कर लिया कर बेटी, तू इतना काम कोनी करया करे है। माँ, कोई बात कोनी। हाँ, काम के, इतनी चौधर मत बोले, न्यू बाजी फिरे जाए है। माँ, मेरी चौधर है या। हाँ। तन्ने दे राखी है, संभालनी तो पड़ेगी। अरे मैं तन्ने कहूँ, इतना दूध म्हैस कदे पहली कोनी दिया करदी, तेरा है पाछे देण लग गया। माँ, हाँ। तन्ने बेरा नी, मैं सेवा इतनी करूँ उसकी। तीन बारी तू गहरा गेरै, चार बारी तू पाणी प्यावै, दो बारी तू नुहावै, आप नहाण की टाल कर देवै, फिर म्हैसां की सेवा में कोई कमी कोनी छोड़ै। सही याद दुआई माँ। हाँ। पाणी प्या के आऊँ म्हैसां नै। हाँ, सही कर। गेले सब्जी चढ़ा दी। हाँ, चढ़ा दी बेटी। अक मैं करवाऊँ किमे? ना, ना माँ। देख्या, हैं? न्यू कहा करै ना, इसी चौधर ली, म्हारै तो मौज होगी। अर अगली न्यू बेरा कोनी, चौधर ताली की हो, ताली मेरे धोरै, ताली मांगदी ए कोनी। हाँ तो फिर यार, कै दिन होगे तेरे धोरै फोन करदे नै। हाँ भाई, एक बात है तो हमें, थारा यो महकमा बावली बूच सै के? यो गाम का चौगरदे तमने इतने खंभे गाड़ दिए, इतने तो माणस ए कोनी इस गाम में। ओड़ै का कूकर पास कर दिया गवर्नमेंट ने, म्हारा कोनी पास होण लग रहा। इब कूकर राह काट के लगा, न्यू तो बता दे। ठीक है सै। कहणा के था यो? शुरुआत में नाटां थे ना, इसे एक गलत रपी ना देओ। अक्कल तो मेरी लिकड़गी, तेरी माँ भी नाटै थी, मैं विश्वास कर बैठ्या, 1.5 लाख रुपये पूज लिए इसने पहली ए। वो अपणे 1.5 लाख रुपये लिए थे ना, उन रुपया कर दिया इसने छोरा का 10 ओटण, बस। ये वो रुपये महकमा आले धोरै पूछे कोनी, न्यू बिना पोल आंदे कोनी। 10 ओटण के कर दिया, 10 ओटण तो आप ही कर दिया फिर। तो किसे ने करया हो, नाम तो इसे का लग गया है। इसके रिश्तेदार अपने रुपया थोड़ी आए थे। पीसे दे के चोर कुहावां, सारी हाण न्यू मन में बह रहा, बेरा ना कोई बिजली वाले आके मोटर पकड़ लेंगे उरे। ये भी उन्होंने कहा, थोड़े थोड़े करके रुपये दे सकूँ हूँ। अच्छा, ये कनेक्शन तो नाटे गया के? हाँ, मतलब मेरे बस का कुछ नहीं है। तो यो पीसा भी नाटेगा, इसे पीसे देगा यो। जितने देवो उतने ले आओ, भाज तै चोर की लंगोटी आच्छी। अरे ल्या के तो मैं भी राजी सूं, फिर वो बंदड़ा कोई रुपया काढ़ के दे जिद्दे ने, जाऊं जिद्दे न्यू कह दे सै, इब हो जाएगा काम, इब हो जाएगा, और करणा किमे कोई नहीं। फिर तो अब भी देख के काम करना पड़ेगा, सांझ सवेरे इनका चक्कर काटने पड़ेंगे, जमा बारणा छेक के गेरना पड़ेगा, जिद किमे शर्मांदा देवेगा। मैं तो सारी उम्र होगी यो लेणा देणा करदे नी, इब तू भी संभाल ले किमे चौधर, और मन्ने तो यो न्याय कोनी दे, तू इसकी गेल करेगा ना तो के बेरा किमे दे देगा तू। मेरे तो एक कहाणी समझ कोनी आंदी। लोग है ना, पहला तो न्यू बाथ भर ले हैं, आण दे पीसे, हम करावांगे यो काम, बस का साळा किमे है कोनी। और हमें अकल तै काम कोनी लियो। उस दिन तो इतनी बड्डी बड्डी बात मारै था, बोले, "ताऊ, तू पीसे दे, दूसरे ही दिन पोल ले तेरा खेत में।" आगे प्रधान बेरा सै के इतना झूठा सै। प्रधानमंत्री है यू। तड़के ही मखा सरकारी नौकरी लाग रह्या सै। और चालदी होगी इसकी, जिद्दे यो काम उठा सै। पूछे कोन चालदी इसकी, यो फद्दू काट रहा पंचायत का, यो बस न्यू है RTI पारटीआई लाने का सीख, लोगां का न्यू भाई रहा, ओ इसकी तो के बेरा कितनी बड्डी पहुंच होगी, कुछ कोनी, साला खत्म है यो। वो न्यू कह्या करै भाई, ठोकर लागी बेरा पटै सै। ईब तो मन्ने न्यू बेरा पट ए गया, यो किसा सै, पहली तो कोन बेरा था। इसका आग लागण दो, जितने रुपये देवे ठीक सै, और नहीं तो अपणा धोरै तो और भुगत लेंगे। सोलर पैनल आओ, हम टिकवा लिया। जितने दिन खेत में चाहिए, ओड़े ठीक सै, नहीं तो अपने बंद पड़ी रहेंगे। और चौधर बाबू तो करे कोन, बाबू छिक रिया सै। वो तड़कै कोई सोलर आले में दिक्कत आएगी, फेर न्यू कहेगा बाबू, गेलड़ा तो खड्डा भरया है कोन जा, यो और बांस रोप दिया। हाँ भाई, जो करणा है ना, तू तेरे हाथां कर। इब किमे काम नहीं बनेगा तो ठीकरा मेरे सिर फोड़ दियो फिर। मैं तन्ने उलाहने कोन दूं, तू तो छोरा सै, मन्ने कह दे सै, बाप कदे उलाहने कोन दिए करे। तू के बुरा चाहवैगा अपणा? आज जाके मैं बेरा पाड़ के आऊँ, स्कीम चालण लाग रही है के? बढ़िया रहोगा, 5 हॉर्सपावर का ले लेंगे अपन, के घणी बड्डी मोटर चलाणी है। घणा ठीक रहेगा। एक तो सारी हाण का यो डर रहे ना बिजली आल्यां का, यो मिट जाएगा। और भाई खेत में दाऊं ढंग ते दाणे होण लाग जाएंगे। इब कोई तो तार लगाओ, कोई हटाओ और फिर डरी जाओ। साली ऊं भी रोड पर का कोई गाड़ी आंदी हो ना, मन्ने तो न्यू ही लगा आएगी बिजली आले। एक बताऊं, जो यो काम नहीं बना ना, तो इंजन ले आवांगे 18,000 रुपया का। सांझ ती ना तो पानी संभालने की जरूरत, ना कुछ और। मारा हैंडल 3 लीटर में सारा खेत ने रमा देगा। अरे, इसते तो ठीक रहांगे, तेल बाल ल्यांगे, न्यू तो शांति होगी, पानी लग गया सै। हाँ। खर्चा लाग के कोई काम बन जाना, वो भी अच्छा है हो सकता। अरे, पीसे दे दिए, काम कोन बना, देख। आज तो वार ही होगी, हैं? जाणा था टाइम पे। तू किस जोड़े तुड़ा हुई बे? घेर में जाऊं, मेरा काम है वो। अच्छा, इतना सुन तो धर दे। क्या था? कमी है इसमें किमे? भीतर दे दिए। देख स्याणा, मन्नै काम काम की चौधर होती थी, इनकै आगै चाहंगी नहीं। अरे फिर इननै कुण संभालेगा जी, सारे महकमे संभालण री तू। मैं तो यो यो संभाल सकूं, इतना दिमाग थोड़ी है जो और भी संभाल लूं काम। कोनी जांदे। नू है, देख, नू कहा करैं, एक ए आदमी संभाली रखेगा ना सारा काम धाम नै, तो बरकत होगी, उसनै सारी चीजां की जानकारी पाओगी, कित के लागत होई है, कुण म्हारे तै के चीज ले गया, किसकै तै हमनै के लेके आणा है। देख स्याणा, या चौधर तू संभाल, बाकी मैं संभालूंगी। ओ जी, पागल रांड पल्लै पड़ी। एक बात बताऊं के, मन्नै वा चौधर चाहिए जिसमें दम हो। इस चौधर में के दम है? मैं ना करूँ या। अच्छा, इसमें कोई दम कोनी के? ठीक सै, तो तेरे तै बढ़िया काम संभलवा रख्या ना, तो उसे पै लगी रहो। बता फिर, मेरी चौधर में के कमी रहगी? ना, कमी कुछ नहीं है, बढ़िया काम पै लाग रही है तू, अर टेम सिर नुए करदी रहिए। सारा कमान, सारा काम धाम तेरे हाथ में है, बता कुण छुटवाणिया है? अर बेकूफ ए होगा, इस काम नै नू हाथ में तै खोसेगा अर खुद आफत अपणे गले में घालेगा। सारी टेम टेम पर चौधर ना संभाल दियो तो बोल। ना। बोल, तन्नै किमे चाहिंदा हो तो वो भी हाजिर है। मैं तो खाण का, पीण का, कोई काम रह गया हो। जिस तरह डेली मंदिर में जाऊँ ना, तो मैं उन सभी देवी देवताओं से हाथ जोड़ के एक ही प्रार्थना है, आज तक मन्नै थारी जितनी भक्ति करी ना, वो सारा फल है, उसकी जो ताकत सै, वा इन तक दे दो, ताकि या चौधर संभालण में सक्षम रह जा। या बात तो तमने ठीक करी। क्यों, मैं तो मंदिर में जाण कोनी पाऊं, क्यों मेरा काम रह जा चौधर का। तेरे ऊपर जो कोई दिव्य शक्ति होंगी नी, जिसतै तू संकट में घिर जाएगी, उन सारियां नै मैं अपने आप दूर कर दूंगा। सच्ची? तू आड़े लागी रहो काम पे। ठीक है, न्यू करिए, पाणी गरम है, नहा लिए, फिर कपड़े धोऊंगी है। यार, मेरी कड़ मसलनी थी। चल फिर, यो काम तो बाद में कर दूंगी। अच्छा, एक काम कर ले। मेरे काम तै पाछै कदे ना हटूं। तू यू काम पहला करया, इतना मन्नै थोड़ा काम सै, किसे तै फोन बात भी करनी है, और ये पीसे पासे धर दूंगा, तौली आ जाइए, फिर वो काम बन जाएगा। अच्छा, या बात है, कोई बात नहीं। मैं न्यू कहूँ थी, एक भैंस और ले लियो। चार पांच तो सैं पहला, एक और के करेगी? न्यू कह्या करै, जितने डांगर हो नी, उतना ही फायदा है, उतनी ही चौधर बध जाएगी। अरे चौधर तो बध जाएगी, मूर्ख है, तूड़ी तो कोनी इतनी, किसकै तै पल्ली ठा के ल्याओगी तू? घास पाड़ ल्याऊंगी, ज्वार रही। ये दो दो तीन तीन महीने चालेंगे, आगे ना चालैं, तूड़ी चालेगी पूरी साल, वो होणी जरूरी सै। और जब वा समड़गी ना तो डीड लिकड़ आवेंगी। तेरै डीड लिकड़ आओगी, मेरै ना लिकड़ै। देख्या नी यार, कोई किमे काम कह द्यो, नाटणा है इस आदमी नै, कदे ना मान्नै मेरी बात। इस तै अच्छी तो माँ ही ठीक है, उसे नै कहूंगी। क्यूकर बध बध के ना काढड़ हो गई ये। अरे ओ मूर्ख लुगाई, बेबुद्धि, के करण लाग रही सै ओ? के करण लाग रही हूँ यो? तन्नै तो दिखदा कोनी, इननै छांगण लाग रही हूँ मैं। तन्नै न्यू बेरा सै के, ये हाथां तै कोनी टूटे करें, अर हाथ का रोस मान गया ना तो पेडा सूख जाएगा। इननै कतरण की वा कैंची सी आवै सै। तो फिर लिया, कहवै किसनै है, मन्नै कोनी सुहांदे, जद ल्याओगा के, जद राह बंद हो जाएगा। दिखदा तो है कोनी बाबू बेट्यां नै। अच्छा, इब उस कैंची खातर स्पेशल बाजार में जाके शहर का चक्कर लगा, जिदे ल्याऊंगा। स्पेशल की क्या बात है? कितने बड़े पेडे हैं और हैं, कितने पेडे हैं, स्पेशल भी ल्याणी पड़ जा। इतणे की कैंची से इतना भाड़ा लाग जाएगा। अर तू मन्नै मन्नै कहण लाग रही, वो टिंगर रोज उस डंड कन ठावै सै, मरोड़ै सै कान अर शहर में जा सै, उसनै कोनी कह दूं। फिर तेरा बेटा है, मैं के पाछे तै ल्याई थी, तेरे बरगा है। तन्नै कह्या कर दिया, इसे जवाब वो दे दे है। फिर मन्नै सोच्या, जिसे एक हाथां तै टूटै, तोड़ के गेर दूं। तो तू न्यू बता, तन्नै नहीं ल्या के दे, तो घणी स्याणी बणन की जरूरत सै के? इसमें कोई कीड़ा कांडा होगा, लड़ जाएगा तेरे। कीड़ा कांडा इसमें कड़िए नहीं भी लड़ांग छाते लाग रे। किमे तन्नै के दिखा सै किमे? क्यों? हलावांगे उड़ै तो होगा, किमे होगा तो। यो ये तो ज्ञान कोनी तेरे में, उड़ेगा जी तो तेरा चिपटे जागा। चिपट जाएगा? तेरा कहण का मतलब के है? इन पेड्यां में सांप सूप भी रहवै हैं? ना, सांप उरे क्यां नै पावैं थे? तेरा बाबू बैठ्या सै इसमें, उसका घर सै यो। क्यों भला माणस नै गाल काढै है? मर लिया, खप लिया, हैं? तन्नै शर्म कोनी आंदी? और शर्म तन्नै जमा ए कोनी। सांपां के कोठी घाल राखी सै, वो तो पेड़ पौध्यां में रहैं सैं। फिर काला हो है, पीला हो है, अरे मेरे माथा पर की फूट कोनी रही, वो तो बड़े बड़े हो हैं, मन्नै दिख भी जावेगा। सांप हरे भी हो सैं, ना बेरा हो तो, अर गूंजली मारे पाछै वो डेक हो जा सै, तन्नै दिखै भी कोनी गा। ओ, हाँ स्याणा, या तो बात तन्नै सही कह दी। हाँ, सुणी थी मन्नै भी, सांप तो कई मेल के हों हैं। फेर है ना, कैंची ल्या के ना, अर ये काट दे। देख स्याणा, ये बोजड़े हो गए, मन्नै सुहांदे कोनी है। मैं तो आप कोई इसा बायद का हाथ लगाऊं ना, कैंची ल्या के अर एक कटणिया मजदूर ल्या के उसकन कटवा दिए। कटवा दिए। चल, या बात सही होई री। तू कित जा रहा था, कितनी हाण होली, हैं? घरां तो तेरा पंजा ए कोन टिकै। तन्नै बेरा, सौ काम रहे सैं, गाम में ही था और के मैं बाहर तो जा को रहा था। सौ काम, बाहर के के काम हो गए? आपके घर के काम निमेड़्या करो। खेत में जाणा था, म्हैसां नै पाणी प्या के ल्याणा था जोहड़ पे। अरे खेत क्यारा आला, भैंस पाणी प्याण आला, सारा छुटवा राख्या सै उन बहू। कर तो गेड़ा मार के आणा था खेत में, हैं? अर म्हैसां नै घरां नुहा दे है, पाणी प्या दे है। एक आधी बार न्यू कहूँ, म्हैसां के खुर बड़े बड़े हो गए, जोहड़ पे ले जा करे। तो बेकाम में कोनी हांडूं था, कोई काम सर जा रहा था गाम में, ये रोटी खा के खेत कान जा आऊंगा यार ले। चल वाह ठीक है, मैं तन्नै काम तो करने कोन देंदी। काम की ओड़ तै तो आजाद हो रहे हाँ, न्याल हो रहे हाँ, मौज हो रही है। जिद्दे तो तन्नै ये डाली तोड़न का मौका मिल गया, नहीं कड़ै अलगाई थी। अलगाई, ये तो वा कह थी माँ, मैं तोड़ दूंगी। मैं बोली, रहने दे बेटी, किमे तो कर लेने दे, मैं तो जाम होगी खाट पे बैठी बैठी। हैं? चल तो रोटी घाल दे। अर घाल के देगी, तन्नै तो रुक्का ए मारना, तन्नै घालण तो दे कोनी। गली गलाई त्यार पावेंगी। पूछे थी, मेरा बाबू कड़ै गया? मैं बेरा कोनी बे, मन्नै तो कह के कोनी गया, आण आला है। सही मौज होगी तेरे तो, तन्नै तो रुक्का मारण की जरूरत सै वैसे। चल, इब इनका देखना, इनने तो काटने पड़ेंगे। देखूं के, मैं सोचूं हूँ, औरां के तोड़े ही, किसे का लागी थी। आड़े लागी थी मैं, अर इतनी हाण में तो आ गया, अर जब आधा घंटा नहीं आंदा ना, तो मैं इन ओड़ लगे सूतरे पाड़ भी देंदी। ये सारे काटने पड़े, सूख ज्या, रात का रोस मान जा। जोर सा तो आया आंगलियां ने। चल। माँ, मेरे तो घणी चिंता हो रही है। क्यां की होगी बेटा? क्यां की के, नू बता, विश्वास पे रिश्ते जोड़े जा हैं। बता, चार चार बालकां की माँ भाज जे हैं। बेटा, यो जमाना ही इसा आ रहा है, हैं? जो सगा ब्याह है, उसका तो रहंदी कोनी, दूसरा का जाके बेरा नी कुकर खटा ज्या है। अपणे आली ठीक काम पर लाग रही है। अरे बेटा। चौधर की चौधर हाथ में है और सारा दिन जुटी रहे। ये वे काम करे हैं, जो अलगी पड़ी ना, सारा दिन बेड में मुद्दा मुंह। हाँ। वो फोन में लगी रहे, टिक, टिक, टिक। मैं तन्नै कहूँ बेटा, अपणे आली बरगी बहू सब का आ जा ना, तो मैं न्यू कहूँ या लड़ाई मुक जा, यो बाजणा मुक जा, और सबके घर सुथरे बस जा। हैं? सारी इसी कोनी, सारी ना बस यही चाहिए बस, और बेरा कुछ नहीं। अपणे आली तो कोई लासी लेणा हो ना अपने, उस गेला ही बात कोन करदी, काम गेला काम राखे। अरे तो मैं कह दूं, एक आधे दिन बतला लिया करे तेरा आण की, आ कोई न्यू कह, माँ तू बैठी रह बतलाण ने, मैं क्यों बात करूं? बावली बूझ सै, किस की स्याणी सै? पीसे देऊं था, न्यू बोली कागजां की चौधर तो जमा कमजोर हो है, मन्नै तो ठाडी चौधर करणी सीखी है। माँ तू ठीक सै। तू पीसे देवै था अर नाट गी वा। अरे जमा सही, आजकल आली बहू तो इसी है, माणसां की गोज्या पाड़ ले, फिर भी सबर कोनी आंदा। अर अपणे आली, तू पीसे दे और वा लेवे कोनी, और के चाहिए आपां ने? दांत ना पाड़े माँ। अरे, और खुशी में हंसे नहीं, दुखी होड़ी लुगाई रोया करे। हाँ बेटी। मैं कोई काम कहूँ थी। हाँ, कह। मैं न्यू कहूँ थी, म्हारे घरां जा आऊँ, मेरी माँ ने मिल आऊँ। हे बेटी, जाया तने कितने दिन हो गए यार, मैं तन्नै कहूँ 5-7 दिन रह आइए। 5-7 दिन? तू पागल हो रही है माँ? क्यों? दोपहर दोपहर जाऊंगी, शाम ने फिर मेरी चौधर का काम शुरू हो जाएगा। हाँ, ये देख ले रे। फिर दोपहर तो तेरा बसाए में नूनो नूनो जाणा में लिकड़ जाएगा। कोई बात ना स्याणा, बस मिल के आणा, देख के आणी है, ठीक ठाक है कोनी। हाँ, न्यू तो बात फोन पर नहीं हो जा है। मैं तन्नै कहूँ कितने दिन हो गए बेटी, तन्नै रह के आणा चाहिए। माँ, तू चिंता ना करे, मैं मेरी माँ ने इन आंख्यां देखणा चाहूँ, बस देख दे, उल्टी आ जाऊंगी। ठीक है बेटी, तेरा जी करे जुकर जा। ठीक है माँ, तैयारी करूँ मेरी। कर ले तैयारी, नहा ले। देख ले रे, आजकल आली तो न्यू कहेंगी, म्हारे घरां न्यू रहूंगी, मन्नै लेण आइए, फेर आऊंगी। सारा काम नमेड़ के इब दोपहर दोपहर जाओगी और सांझ ने उल्टी आओगी। इसका तो चाहे बेसंग में ऐसा हथड़ पड़ जाओ, कोई दिक्कत नहीं। हाँ, या तो आगे धार काटेगी, है नी? या तो काटेगी। बता, कितने फोन कर लिए, भाई ने फोन भी कोन ठाए, इतनी दूर पैदल आणा पड़े, के करूँ? राम राम भाभी। राम राम री नणद, ठीक सै तू? हाँ, ठीक हूँ भाभी। न्यू क्यूकर रे, नरे दिन होगे, आती भी कोन्या, किसा घर कुणबा मिल्या? भाभी, बढ़िया घर मिल्या है, कती जी लाग गया उड़ै। इसा के हो गया, अपणी भाभियां ने भूलगी, पीहर ने भूलगी, हैं, कती मोह छोड़ दिया। भाभी, किसी बात करे, तन्नै कदे भूल सकूं के मैं? या बात सोचिए भी ना कदे। री नणद, इब तो रुकती होगी म्हारे धोरे। ना भाभी, मैं कोनी रुकूं, मेरे रुके उनकी चौधर कम हो जाएगी। अच्छा, न्यू क्यूकर री नणद? देख भाभी, मेरे सुसरा ने पाणी चाहिए तो मेरे पे मांगे, रोटी चाहिए तो मेरे पे मांगे। न्यू बता, मेरी तो चौधर ही चौधर है ओड़े। डांगरां ने भूख लागे नी तो न्यार भी मैं गेड़ूं, होगी नी मेरी चौधर। री नणद, या तो कसूती चौधर होई। बता, कती ए बावली सै, इन्ने चौधर बतावै सै अर के राजी हो रही है। के भाभी? कुछ ना री नणद, सही चौधर ले रही सै, इसी चौधर राखिए, ठीक सै, चौधर कती कम मत होण दिए। जदे तो कहूँ भाभी, मने कड़े टेम है, घंटा क रुकूंगी, मेरी माँ तो फेट के उल्टी चली हाँ, फिर अपनी चौधर संभालिए। संभालनी तो पड़ेगी। और? बता, किसने मिले इतनी चौधर? ना, सही कहो है, तन्ने मिलेगी या तो चौधर। ठीक है भाभी, मेरे तो टाट हो गए। ठीक है, फेट ले अपनी माँ तै, फिर अपनी चौधर ने संभाल लिए। ठीक है, कदे कोई और हाथ में ले ले। ना ना भाभी, इसा काम कोनी होने दूं। अर इब तो मैं चालूं, तगाजा मूं, कदे फेर आऊंगी। बावली सै। ठीक सै, फेर फेटांगे। ठीक सै। ठीक सै री नणद। यो राम है ना, दो बूंद गेर के और कती देख, फर्श भी पाटण लाग गया म्हारा तै। इतना मेरा ब्योंत ना अक दोबारा करवा दूं। माए। ए लाडो, ए बेटी, ए चंपा, तू क्यूकर दिखी है? हैं? दिख गई तने, तेरे स्यामी हूँ। ए बेटी, मैं तो बहुत राजी होई। और तू न्यू बता, जिसा तू सासरा चाहवे थी, उसा तने मिल गया? कतिए मिल गया, जमा खुश हूँ मैं तो। और तू ठीक होगी? हे बेटी, मैं तो तन्ने देख के कती हरी भरी होगी। हे परमात्मा, मैं तो हाथ जोड़ू सूं, धरती माता ने चुचकारू सूं, आज मेरा जीवन सफल हो गया, मेरी लाडो इतनी राजी हुई है। और के माँ? बेटा, तेरी ए चालती होगी ना घर में? और किसकी चाल है माँ? मेरे बिना तो पत्ता भी कोनी हाले। ए बेटी, मैं तो आज चौड़ी होगी, बस न्यू सोचूं, ए भगवान, मेरा जीवन सफल हो गया। और सुन, चल, चाय पानी बनाऊंगी, भीतर बैठ, रोटी पानी खाइए। माँ, चाय पानी कोनी पीऊँ मैं, लेट हो जूंगी, जाके चौधर संभालनी है। आए, चौधर कती सारी हाथ में आगी। हाँ माँ, सारी चौधर मेरे ही हाथ में है। आए, इसी के के चौधर होगी, मन्ने भी बता दे। देख माँ। हाँ। उन्ने तीस लागे नी तो पानी मैं देऊं जदे पीवे, उन्ने भूख लागे रोटी बना के देऊं जदे रोटी खावे, नी तो न्यू के न्यू बैठे रहवे। ए, जब जिस चीज के तू सपने देख्या करती ना, वे लाडो पूरे हो गए तेरे। ठीक सै और ना? के माँ, इब न्यू बता, जे मैं उरा चाय पानी पीण लागी तो लेट हो जूंगी। ओड़े डांगर बाट देखे, भूख मरदे होगे, उनने न्यार मैं गेड़ूंगी, वे कोनी गेड़े। आए लाडो, ए निरभाग, तेरे में या तो ना आती के, बता खड़ी खड़ी आई ते के आई? माँ, न्यू बता, तू कोनी चाहती के तेरी छोरी चौधर करे? ना बेटी, मैं तो राजी सूं, और तू जा, ठीक सै ना, इब बस का टाइम हो रहा सै, और तू अपनी चौधर ने ज्यूकर मेरा इब नाम रोशन करिए ना लाडो, न्यूए करिए। ठीक है माँ, तू सोच ना कर, आराम ते रहिए, मेरी चिंता ना करिए। ना बेटा। मैं कती खुश हूँ ओड़े। ए बेटी, मन्ने क्यां की चिंता होगी, जब मेरी बेटी ने अपने जुबान ते बयान पूरे कर दिए, अर तो बेटी मैं क्या करना चिंता करूंगी? चिंता, देख माँ, उनने 2 बजे भी भूख लागे नी मेरे सुसरा ने, तो मेरे ती ए कहवेगा। बता, इस ते बड़ी खुशी की बात है के? ए लाडो, मैं तो बहुत राजी, तावली चली जा। ठीक सै ना? जाऊं, टेम होण ना हो रे मेरा। ठीक सै बेटी, जाके और फोन कर दिए। ठीक है माँ। ठीक सै? ठीक है। चल। ए, मैं तो बहुत राजी होई। ए, देख, बूढ़ा चल्या तो गया था, पर मेरे मन की होगी। बेला जिसकी बेटी सुखी, और तो माँ का तो जीवन आप सफल हो जा सै। चली जागी।